साल खां जेके कराची अंदर बरसात पई है उन सबब काफ़ी इलाइक़ा कराची जा मुख़्तलिफ़ इलाइक़नि में जेको आहे हिन वक़्तु पाणी बीठल आहे। उन सां गॾोगॾु कराची जा इलाइक़ा गंदगी जो ढेर बणिजी विया आहिनि। असां उन हवाले सां कराची शहरनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त हू इन माहौल में कीअं पिया रहनि। अचो त साउंड ॻाल्हियूं कयूं। आज की बात नहीं है, ये शुरू से ऐसे है। कोई किसी हुकूमत में किसी दौर में यहाँ कोई तवज्जो नहीं दी गई है। कोई हमारे ऊपर वाली वारस नहीं है, खाली टैक्स भेजने वाले हैं। निकासी आपका निज़ाम जो है वो बिल्कुल ख़राब है। यहाँ के रिहायशियों की हमें खुद समझ में नहीं आती किस तरह रह रही है। ये रहमत जहमत यूँ बनी हुई है कि ये रोड आपको सही बताऊं, ये दोनों साइड पे बरसाती नाले हैं। इन बरसाती नालों को कोई नहीं पूछ रहा है, इनका बेड़ा गर्क कर दिया। The situation of the city is so bad after rain because always there is water on the roads and there is no good system for the sewage here. अॼु ताईं को सरकारी माण्हू हेॾे अचे ई नथो त घिटियुनि में पाणी सीवरेज जो इहो ॿार ज़ैफ़ां वीचारियूं बीमार कीअं निकिरनि घर मां काॾे वञनि। ॾाढो ई तकलीफ़ में आहियूं असां, पर चऊं कंहिंखे। कराची शहरनि जी ॻाल्हि ॿोल ॿुधी जंहिंजो चवणु आहे त कराची अंदरि मुख़्तलिफ़ इलाइक़नि में ढेर बणिजंदड़ गंदगी खे सफ़ाई कराए शहरनि खे रिलीफ ॾिनो।